विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू। वा, वा, वा। कडू तो विषय गोडू जीवाशी झाला। शाबास। महाराज आबाल के, भीमा नायक कुणसे नामेरो जप किदो, शिवेरो जप किदो, सुभाष महाराज को, मै बी को। पण तमनेन जर मान्य न हुये तो तम पब्लिकेन केर गरज करते जाओ। फक्त अत्रीज विनंती छ, बाकी काई छेनी। ठीक छ? वन न जमरो हुये, मन न जमरो हुये, तिसरेन न जमरो हुये। शिवेरो जप कोनी किदो, कोनी किदो, ठीक छ। पण संत को, हरी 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 हा मंत्र शिवाचा। वा, वा, वा। म्हणती जो वाचा तया मोक्ष। येर पर कुणसो जप छेनी। आणि येरे पर जर तमने मालम हिय, तो तम समाजेन को। ये वातेर बी गरज छ। ओरो खोटो हुये, मारो खोटो हुये, तिसरे भजन्यार खोटो हुये, तो ठीक छ, खोटो हुये। पण परमाण देन संत के मेलोच, हरी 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 हा मंत्र शिवाचा, म्हणती जो वाचा तया मोक्ष। ही जर खोटो हुये संतेरो लेख, तो तम कोनी, काई बिगडरो छो भाई? ही केर छ मग। अब हम दोयन एके थाळी माई जेवण कर मेले छा, म तो काई बोलतो कोनी वन। का तो मन दिवणा लेगो छ ओर तांडे। अब जेरो अन्न खानताणी ऊपर सवार वेजाळू। जमेनी। म्हणजे महिषासुरेर माई, भस्म्यासुरेर माई, मार माई काई गत रेगी बस। हा। ज्याचे खावे अन्न, हा, त्याचे काम करावे पूर्ण। वा, वा, वा। अब महाराज के लागो? काई रे? मार दी पॉइंट छ। हा। एक पॉइंट सुभाष महाराज छोडो, वो मान्य छेनी, पण मार विनंती छ की भागवत महाराज तोन जर जमतोय तो तू केन वता समाज। उंदूर पॉइंट जर काही हिय तो मन को म से छडान जाऊं। देवीचंद महाराज को, 15 दिवसाच्या 15 तिथा। वा, वा। 15 दिवसाच्या 15 तिथा। 15 तिथा। हा। स्त्री पुरुषाचा संगम होता तो दिवस कोणता? हे मुद्दो बोले सरीकोच। हा। है बी मुद्दो? बोले सरी। बोले सरीकोच। आजी देवीचंद महाराज को, काई? बापेर दूध पीदो। सांभळे ना तम? आचो विषय छे नी? बापेर दूध। बापेर दूध पीदो। याडीर दूध कोनीच र। बापेर दूध मालम छे हमें। तिसरो पॉइंट। हा। महाराजेरो, याडीर गर्भेम 9 महिना 9 दन रो, बापे कन कतरा दन रो? यही पॉइंट बोले सरीक छ। आचे पॉइंट। हनु point two point रेणु भजने। मस्तच। हा। आजी, हा, चौथो पॉइंट। काई? म को, रजो गुण, तमो गुण, सत्व गुण जयाच्या अंगी, तया या जगी वाया गेला। ई पॉइंट बोले सरीकोच। तीन गुणे भजन करेलच छेनी। हा, हा। पण भजन कुणीसे गुणे पेंचा? भजन। ई पॉइंट बोले सरीकोच। पण भजन्या पॉइंट पॉइंट ध्यान रखाडते जाओ। पण महाराज को, बापे कन कतरा दन रो? बापे कन 2 महिना 21 दन रो। याडी कन 9 महिना 9 दन रो। 2 महिना 21 दन, 9 महिना 9 दन भळन 12 महिनारो जन्म। हा। बरोबर? पण मारो एक पॉइंट छ आजी महाराज, म तमने दोई नाही कोनी केरो भेन काई, म सरळ सरळ सलामी लुचू तो जो काई मन पॉइंट पकडा जावच, ओर सोबत सलामी लुचू। म तमने दोई नाही कोनी केरो। हा। ऊ कोच बापे कन कतरा दन रो। हा। पण कतरा दन रो को काई? कोनी को। म केरो छू, बापे कन 2 महिना 21 दन छ। पण सात धातुर माई 7-7 दन छ। सात धातुर माई 7-7 दन छ। रज धातु, ओज धातु, असे ते धातु छ, मांस धातु, रक्त धातु। वा, वा। हे असे धातु छ, वो एके धातुन 7 दन छ, तो साती साती 49। 49 दन सात धातु मेगे। लार रेगे 32 दन। कतरा दन? 32 दन बाकी रेगे। हाउ 32 दनेर घोळ देवीचंद महाराज काढिये, तम दोईम फंदे पडेर छी। म सरळ सरळ हात सलामी लुचू, तो मारो जो पॉइंट पकडच वो सोबत हात सलामी लुचू। मन असो केरी सोबत हात सलामी लेर छी। मार बाप मन शिका, बेटा बातू पड। हाव नी। म बातू पडेन चलेगो। बातू पडेन चलेगो। एर बाप बातू पडेरो शिकायचो। ए, आठ भाई छा हम। कतरा भाई? आठ भाई। भेने महाराज? भेने दी। आज एका कोनी दिनो को डोकरा? कशेन? क्रिकेटेर टीम घरे रे जावळा रा आपणे। हा। मस्त छ बापू, आतरा भले। क्रिकेट काई रमतोय नी काई? रमच नी। आजी महाराज को। हा। नाम लेना है सोहम। शाबास। वात खर छ। हावनी। वात खर छ। वा, वा। सोहम माझे नाव। ब्रह्मपुरी आलो। वा, वा, वा। जगी विस्तारिलो माझा मीच। शाबास। वोन भागवत महाराज खुडो। काई? तारो सोहम नाम कती दिसारोच काई? सोहम नाम कोनी दिसारोच काई? आजी भागवत महाराज बोलो। काई? शांती, दया, क्षमा। शांती एक नागेलीर पान। पण हम काई का काई शांती दिसारीच काई? छ हमारा तो। नाम, नाम छ। शांती हमारा छ। मार बाप के लागो, बातू पडेर शिकणो बेटा। हा, शिकणो बेटा। म लंगोट बन कसन मग डोबेम उतरगो। कोईच बातू लेन तयार छेनी। अब जो बातू लेवाळो जको हिजडा रसा। टाळी वजाव। हा। टाळी वजाव। कोईच बातू लेन तयार छेनी। आणि जो काई हात सलामी दिरोच वो निव्वळ हिजडा। मग केला, हुई। तारो 10,000 बक्षीस बी वनच दे द। हा। शेष दे द। वा। म असे हिजडा सोबत बातू पडूनी। तम तिन्ही बी सारखे छो, तिन्ही आछे भजन्या छो। आज पेलो टाइम छ, प्रेम ध्यान मालम छ, सदे कदे ती भजन हियो छ तो आज हियो। एक नंबर। बरोबर छ नी? हा, एकच नंबर भजन हियो। हा। तम तिन्ही वेन असली छो, म तमार माई कमी छु। महाराज पूछो छ, 2 मिना 21 दन कत रो, बापे कन कतरा दन रो, म केरो 2 मिना 21 दन रो छु। अन साथी साथी 49 सात धातुर माई रो छु, 49 दन। बाकी 32 दन कत रो छी जीव, जको फक्त देवीचंद महाराज किय, अन ये कुणसे गुणे भजन करेर छ, ये बी महाराज किय। अन महाराज को, तेरा कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। एक घड़ी। अन ये महाराज को क्षण केन केच, life is man. हा। शिकेवाळ छ काई कोई? छेनी आप। Life is man. हा। Heart, two words, heart and beat. हृदय ठोका दी छ। संपगे भजन गोरमाटीर। दोई ठोका माईरो अंतर। हा। म्हणजे क्षण छ। हृदय ठोका जे छ, धक, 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 धक। आणि धक, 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 हो, क्या चले? चले गो। अतरा फास्ट ठोका पड़े, चले जाओ म्हणजे। अतरा फास्ट ठोका, बीपी वाढगी। बीपी वाढगी, पांढरी पेशी कमी वेगी। वेगी। डब्ल्यूबीसी कमी वेगी। हा। आणि वो ठोका वाढगे, धक, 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 चले गो। वा, वा, वा। वो ठोका माईरो जो अंतर छ, life is man, two words, heart and beat. इंग्लिशेम चालू वेगो। भजन? सायन्सेर पुरावा छो। हा, ऊच केरोच। काई काई केरेच को। शिक्षणवाळी कोई कोनी दिसारे आप। हा। मारे बापेरे हातेरी भुवन छे। ए मारे बापेरे हातेरी भुवन। मारे बापेरे हातेरी बोलवण छे। हा, हा। ओन पेरेवाळ छोरी घरे। खेळवण छे। बरोबर छ। काई केरो छी तू? पेरेवाळ छोरी। पेरेवाळ छोरी? भारी खेळवण छे। ओ रेरी जागा? जु की जु हम किया हमेन काय? ओरी रेरी जागा? बाबुळ बन छे। पण बापेर हातेर बोलवण कुणस भा? लोक कुटिये तो तमेन कुटिये, हम रोजदार। तम जु बोलियो जु, वा भाई वा। ए हाचे लोक छ। रावणा सीतान लेगो काई, वा भाई वा। तम मुझे ती काही बोलो, हम तमार लार लार बोल रे छा। हम मने ती थोडी बोल रे छा महाराज। रावणा सीतान लेगो कोनी महाराज? ले जाय देन, पछ आपण काई फुफी थोडी लागती ती। रावणा सीतान लेगोच काई ले जाय, आपण काई मासी लागी काई? अन कुण केरोस तो? ले जाय देनी पछ, होती काई पण आपण। वो सीता लेगो कच। हा। ओन हनुमान फुकट धुंडन लादिनो। हनुमान ओन फुकट धुंडन लादिनो का सीतान वो। 1 रुपया खर्च कोन लागो। ए हुड, फुकट धुंडन लादिनो हनुमान। फुकट धुंडन लादिनो हनुमान। तर वडन 1 रुपया कोन लागो हनुमान। वाळेम गो कच। अबेर सीता हे दन फरार। काई? अबेरी सीता फरार हे द कलियुगेरी। हा। 12-12 लाख रुपया लाग रेच रे, तरी सीता लाभरी कोनी। लाभरी कोनी। हा। धुंडन लाभरी कोनी आबेर सीता। हा। अन वोन लेन रावण गरुडे बेसन आयो कच। सीता। सीतान लेन रावण गरुडे बेसन आयो कच। अबेर कलियुगे रावणेन आयद महाराज मोटरसायकल लेन। अबेर सीता के, थांब रे रावण दादा, म पद्दराल कन मन काटापीन करू दे। हा, काटापीन करन वच कळन बेसच। हा। अबेरी सीता। पॉइंट छ। हा। मारे बापेरे हातेरी बोलवन छ। वा, वा, वा। ओन पेरेवाळ छोरी घर खेळवन छ। ओरी रेरी जागा बाबुळ बन छ। पण कुणस छोरी? कुणस? हो? 3.5 हातेरे। वा, वा। अरे। आत्मा माहिती दो रघुवीर। कोणा कुकर झाला बोला मारो रे। कान्होबा तुझी घोंगडी चांगली. हा, हा. पण आम्हासी का दिली व्यांगली? व्यांगली. एक याडीर पेट दी बाल बच्चा छ. वा, वा, वा. एक गोरो दीप छ. हा, हा. एक काळो कीट छ. तोन कोण केरो रे बाबू? हाव, नी तो तू डिलेप लेलीस. वन कशन के वर कलरच वसोच. केरो? वर कलर कोण घडो? जसो भगवान घडाय वसो रेवण लागत. भगवानेर हातेम काई कलर? थाळी वजार जो कोण अतरा गोरोच काय आपणे माई? अरे पण भगवानेर हातेम काई छ वर? भगवानेर हातेम छेज नी. म्हणजे कलर कोण दिनो आपणे? ये घरेन कलर कुण मारो? हाय, भगवानेर हातेर छेनी. हा, हा. इथं याडीरो खेळ छ. वा, वा, वा. याडी पेटे रेगो. याडी कोलिया खादी. वेगो काळो. हो नी, कोलिया खादी ना तो काळो. याडी राकेल पिदी. वेगो आग लगाऊ. हा. वा. वरसर वाचो वाचो खाते जाऊ ह्याव. हा. हो नी. पण काई? येर माई छोरी छ. जरूर. कुणस? कुणस रे? वासना नामेरी. हा, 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 हा. ए छोरी. सारी नगरी ममतारी कालोळे. मारो रे. मन मरे, हा, माया मरे। वा, वा, वा। मर मर जाए शरीर। शरीर। वा। आशा तृष्णा कभी ना मरे। कह गए दास कबीर। मरे नी के लाग साधु संत। हा। पण येन ताबेम रकाणू गरज। जरूर। म हानूच को। काई को? पिल्या काई एकणाचिया? हा। हा। पिलो। पाणी बापू। हा। घणो तातोच रे। बराबर नाही। बाप रे। तातो छ नी? घणो तातो छ। पिलो? मारे याडी रे हातेरी बोलवना रे। दयार सोबत जा। हा। कधीतरी काहीतरी मळच। हा। शांती संगतेम जा। हा बा। कधीतरी काहीतरी मळच। मळच, मळच। क्षमार संगतेम जा। हा। काहीतरी पदरेम पडच। मळेशिवाय रे। पण वासनार संगतेम जा। आहा। वासनेच्या संगे नको जाऊ मना। पाहते रावणा कैसे झाले. पाहते रावणा कैसे झाले. वा, वा, वा। जना, हा। हाय वासना। पुन्हा पुन्हा उतो झाली करारी रो धावरे। येरा सोबत जो चलेगो पुन्हा जन्मच। हा। पुन्हा जन्म। जन्मेंच, जन्म घेणे लागे। वासनेच्या संगे। तोची झाले अंगे। हरिरूप। हरिरूप। येर सोबत जाव। वा। वासना जत गुताय। हा, हा। वसे प्रकारे जन्मच। जरूर आहे। वसे? हा, जन्म। पच कान्होबा तुझी घोगडी। वा, वा, वा। चांगली आम्हासी का दिली वांगली? वा। हो? हा। हाई चादर दिनो भाई। हो पठे। वा पठे। वा भाई। हाई चादर वडेन दिनो छ। हा। ओढ ओढ मैले किनी रे। वा, वा, वा। झिनी चदरिया झिनी। झिनी। दास कबीरने, हा, ऐसी ओढी। वा। ओढ ओढ मैले किनी रे। झिनी रे, झिनी चादरिया झिनी। मेलाळी करा। हा। मेलाळी करा। जरूर करा। हा बने। पण केम करा? केम? हरी नामेम करानी। वा, वा, वा। भक्ती धामेम करानी। करो। कधीतरी नामसंकीर्तन मेलाळी करनाका। ओम कर दोन तम। जन को? काई? गोदडी मुंगरी बिना धरायनी, पण, हा, मुंगरी कुळस। गोदडी कुळस। गोदडी कुळस। हा, हा। गोदडी माझे। शाबास, शाबास। आई मारीच्या रे। घोरा तेरे तेरे वादरे। पण काही पण कदर मारो। गोदडी तो से पेरे, हा। ढोर पेरे, वा। वांदर पेरे। पेरे, पेरे। पण कळो काई? हा, हा। हा, हा। कोनी कळो? येन कळी। हाई चादर काई छ? वा, येनच कळी। येन कळी। झिनी रे झिनी चदरिया झिनी। वा। राम नाम रस भिनी। हा। झिनी रे झिनी चदरिया झिनी, झिनी रे झिनी चदरिया। झिनी। लढो ज्ञानेश्वर। ए चादर करी। माता ना पिता। गरीब। भागवत महाराज को। हा। सोहम नाम लेन आये छा। वा, वा, वा। पण सोहम नाम दिकारो कोनी। हा, हा। पण ऊ को, काई? जे दिसाव छ, वा, वा, वा। ऊ नास छ। जे दिसायनी, ऊ शाश्वत रच। वा। दिसे ते नासे। हा, हा। ना दिसे ते कधीच न नासे। वा, वा, वा। ओर संग करा। हाव। आणि ओर संग संत, साधू संत किदे। जरूर। करतानी अमर वेगे, अमर। म हनूच को। काई को? म भजनेन जारो। हा। भजनेन जारो। वा। मार घरेवाळा मन काई कच? काई? रोज उठेची। हा। भजन ठोकेची। रोज उठेची। भजन ठोकेची। हा। एखादी वणा खेते सामू ध्यान द केला। तो नक्की। एखादी वणा खेते सामू ध्यान। खेते सामू ध्यान द केला। वा। म केला दिया नी होटो आयब। होटो आयब दिया नी। पण आज मारो रुकणो वेनी, आज मन सवन्यान जायच। हा। जना ई काई केरी? काई? मारी याडी तो घण बीमार छ। मन बोलेन बलाईच। हा। पच। काई? अन तू सवार डिगऱ्या केला भजनेती। वा। नी तो पच म गजऱ्यान लेन जाऊन चु केला। केन? मन। हा। पच मन काई कच, आज येलदरी हाट छ। हा नी। मन के लागो बंगडी पेरान लिया। केन? ता मार घरेवाळ मन केरी। हा। मन के लागो बंगडी पेरान लिया। केन? पच म के लागो, म भजनेती जाऊन छु, होटो आव जाऊन छु, हा। तो सवार ले जाऊन छु, बंगडी पेरा लावून छु। कोनी कोनी के लागो। हा। आज ले चाल के लागो, मन बंगडी पेरान लिया। केन? मार याडी धणीन। बंगडी केन? अतराई ध्यानेम रेनी मुदो। काई काई की? मार घरेवाळ मन की। हा। सवार मार याडीन मन बोलेन जायर छ। वा। आज के लागो येलदरीन जावा। मन के लागो बंगडी पेरान लिया। केन आजी तोन? बंगडी तोन? वो केरी दे। काई केरी? मन के लागो बंगडी पेरान लिया। अब केन बंगडी पेरान लिया? तोन कशेन कियो? तोन कशेन पेराय बंगडी? काई कियो? मन येलदरीन ले जाओ। मन येलदरीन ले जो। हा। मन के लागो बंगडी पेरान लिया। दे। केन पेरे रे बंगडी पपिया? पेरो बापू, तू पेर भाई, तार महाराजणीन पेरो। जना महाराज को। काई? धणी म्हणजे कोण? कोण? गोळणा म्हणजे कोण? पॉइंट ध्यानेम जाओ। हा। कोतो न महाराज? धणीन गोळणा। चले आव। चले आव छ। हा। कुण कुण केरो जोड छ र वो? हा, धणी। धणीरो न गोळणारो जोड छ। पण धणी म्हणजे कोण? आणि गोळणा म्हणजे कोण? गोळणा म्हणजे कोण? धणी म्हणजे? कोण? आणि गोळणा म्हणजे? कोण? पच कुण भिया? को? आत्मा माझे. उडी माझे बाईरो रूप. हाई कुडी। हा। हाई कुडी म्हणजे पत्नी। वा। कुडी आहे महासती। वा, वा, वा। पाच तत्व तिचे हतपती। पती। पण वोर माई आत्मा छ। हा। करतानी तम हम बेटे छा। जरूर। आणि येर माई श्वास न रतो। जब तक हमारा सांस में सांस है, तब तक हमारी आस है। तब तक ही हमारी आस है। वाह, वाह, वाह। एक बार सांस में से सांस निकल जाएगा, तो हमारी आस कहाँ से? हमारी आस रहेगी? रहेगी हमारी आस? हाँ, हाँ। कशन री है? ये तो अध्यात्म काई गाय डोकरा। हाँ। अध्यात्म काई गाय? काई गाय डोकरा? हाँ, देखनी। हरिपाठ बुमडी माररो। वाह। हरिपाठ बुमडी माररो। 7 5 3। दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावे हरी। हरिपाठ काई को? हा। 7 5 3। दशकांचा मेळा। दशकांचा मेळा। एक तत्वी कळा। एक तत्वी कळा। दावे हरी। आभाल महाराज को। काई? ढाल। हा। आणि कडी काई के? शेवटी शेवटी कडी केन तम आभाल। ढाल चांदणी। अधर। अधर। हा। ढाल। वा। आकाश में पिता। वा, वा, वा। जगत में माता। हा, हा। ढाल चांदणी। वा। अधर जळगच, छुटो गगन का तारा। वा। बना सुईरो छु। आत्मा जे छ बना सुईरो। बना सुईरो छ। जन एक हरिपाठेम के, 7 5 3 दशकाचा मेळा। एक तत्वी कळा धावे हा। येन हमा डोकरा हरिपाठेर अंग बोलगो महाराज। हा, ओरे अंग बोलो। हमा डोकरा ओरे अंग बोलो। हरिपाठ तो काई बोलो? सात पाच भाई रे भेट रे स्वामी। भाई वा, भाई वा। ए भरम भरत रे लो। ए बोला, बोला। भाई, भाई रे भरम भरत रे लो। ए सात पाच भाई रे भेट रे स्वामी। भाई, भाई रे भरम भरत रे लो। अंग अंग शोभियो, लाल लाल लोभिया। भाई वा, भाई वा। एकी मजाव गोरे तो। बुद्धि मजाव गोरे तो। भाई वा। दिले खुदीरो डगमग डागलो ए शोभली। नी जाओ रो ए खेत। माता मावली नी देव रो ए खेत। अंग अंग शोभिया, केन के? हा। सोहम। वा। लोभिया। हा। ओम। वा, वा, वा। अंग अंग शोभिया। वा। लार लार लोभिया, किम जावचो रे तम। किम जावचो रे तम। ऐसे नाम नव्हे। हा, हा। ते सर्व नाम वरिष्ठ, वरिष्ठ म्हणजे मोठो। ऐसे ते नाम नव्हे। वा। ते सर्व नाम वरिष्ठ। शाबास। आणि तेथे काही कष्ट न लागती. न लागती. अब तम से बेटे छो। हा। अब तमार दोई स्वर सारखे चालूच काई दोई नाकेर? हा। एक चालूच, एक चालूच, एक चालच, एक बंद रच। एक चालच, एक बंद। ऐसे ते नाम। हा। ऐसे ते नाम। हा, हा। सर्व मार्ग वरिष्ठ। वरिष्ठ। आणि तेथे काही कष्ट न लागती. हा, हा। श्वास लेन, छोडेन, लेन, छोडेन, कष्ट लागच काई? वा। ऊ खरो नाम। हाव नी। अब मार वाया हुयो। करा। मार, काई आब व्याळोच काई वाया? बस ऊ पेनार वात रे की तार, अब कशन वाया हुयो तार? मार वाया हुयो। हा। बामण फेरा गिरा फर लिदे। फर लिदे। म फेरा गिरा फर लिदो, बामण बेस बसार लिदो। हा। आणि बामण मार हाते मंगळसूत्र दिनो। येर हाते। मार हाते। बामण मंगळसूत्र दिनो। मको वर आड लाय हम। हा। हुंडा दिनो मारो ससरो। वा। अक्षदा फेके हम। हा। खर्च किदे हम। वा। आणि मंगळसूत्र बामणेर हातीत का बा? का म्हणजे? म्हणलं, महाराज, हा, हे मंगळसूत्र कशाला बांधायचं? को बामण? ते म्हणे, ज्ञानेश्वर, तुला माहित नाही. हा, तुला कळत नाही केला हो. मंगळसूत्र याच्यासाठी बांधायचं. हा. आजपासून मंगळ हा ग्रह तुया माग लागला. तुझ्या मागं लागला. आणि सूत्र बायकोच्या हातात गेले केला हो. हो नी. सारी सूत्र घरेवाळीर हातेम साहेब. सारे पूर्ण सूत्र त्या घरीवाल्याच्या हाती गेलेत केला. हा, आते ती गे म्हणजे ठालो रकाडेच नी. ठालो पालो कर नाकच खिसो छे. सारी सूत्र ओर हातेम. सारी सूत्र ओर हातेम. जत्रा ले जावचा ओतरा शे सुतन काढलंच खिशे माईर. हाव. आणि निकळे टाइम पेट्रोलेन 500 मांगाचा, रुपया देनी. झट झटन, झट झटन बेजार वे जावचा. दो 500, पेट्रोलेन पिसा छेनी. हा. ऊ सूत्र बामण वोत घोळ घालगो जी तमारो। हा। हा। आणि या सोहम ओमे पर आजी हमार बाई बापडी माथेर माईन गीत गाई। हाव नी। हाय कती गाथाम छेनी, गीताम छेनी, पोतीम छेनी। छेनी, छेनी भिया। वो मार याडीर माथाम छ। हाव। ये वाते भूलगे हम। भूलगे रे। जीवती वातेन मार नाके महाराज, जीवती वातेन मार नाके। हा, वो पर ध्यान कोनी दे रे वो पर ध्यान कोनी कर रे हम। हा, हा। आणि वो लोक उंदूर वातेन जीवती रकाड मेले जाबे ताणी। हाव नी। आणि हमार जीवती वातेन मार नाके हम। वा। वो लोक उंदूर जीवती वातेन रकाड मेले। आबे ताणी रकाड मेले। कोरी कोर संप्रदाय देखो तुम। हाव। काई कच वो? काई? पांडुरंग करू प्रथम नमन। दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया। त्याच्या कृपादाने कथे जा विसरू। बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया। वा, वा, वा। कीर्तनेम हुबर जाय तो ना। हावनी। गड बांध लिया। हा। पण पांडुरंगन पेल विनंती। पेल। आणि हमारी वाते भूल गे। हमारी भूल गए। हम भूल गए। वाह। हमारे पाणी फेर नाके। हा। हमारे धूळ चढगी। चढगी। येन कोई उकलन काढरे कोनी। कोनी, कोनी। हा? हा। जर मारी याडी की। काई की? ये ओम सोमे पर की। जरूर। काई की वो? काई? अजू खावी। बाजू खावी। मारे जे बाबाले रे सोनिया से आंगणे मा धरो श्यामेरी भाटेडी कडक छे विजाळी। कत पकडी वात? हा। आजू खवी। बाजू खवी। आजी बाजूही खवी। वा, वा, वा। एक छुटगी, एक बंद वेगी। शाबास। आजू खवी। हा। बादे बाजू बी खवी। वा, वा, वा। आजू खवी। बाजू खवी। बाजू खवी। शाबास। मारे जे बाबले सोनिया से आंगळे म। हा। श्यामेल। हा। धराऊ भाटाडी कडकच विजळी। शाबास। हा। ई ढावलो जुनोच छे या। पण आवच याडी आप तमारे एवढी। अब केनी आयनी, नवीन छोरीउन ढावलो शिकाव। वा। अब आये? अबेर गडबडेर ढावलो याडी ये ह्या, क्या बी नाम जागा पकडे या। अंग लार मळमळ होच कच म्हणू। हाव। ई अबेर ढावला। अबेर ढावला। अबेर गीत बी, गीत। अबेर गीत बी सांभळो तम। आंगाड्यारी बोडी मस्त नरमो गार दाब दकच। एक नंबर दाब दो। एक नंबर दाबकच सासू। अनो मर्यादेम रहो। मर्यादेम रहो। सासूरो सांभळो। हा। सासू भांडतीनी तरी बोल खाल। बोल खाल। अबेर सास, अबेर बोडीन दबायन लगाव जोई मत, हुशार येतो तम बेटी जोको। हा। कचरे नी वा। हा। तम मोठपणेती टांग झलायो दाबेन बोडी कन। वो आचो ताचो गुल्ले माईती टांग ओकडन खिचली येऊ एखादी वाळा बोडी। काई कमी आकाती वी रे नी, सात सात आठ आठ। आंगाड्यार सासू बोडीन काम करणार। बोडीन काम करतो, बोडीन नरमो गार काम कर दो। बेटा आणीता। हा, हा। रातेन दाळ रांधी ती। हा। हाव दाळ उरगीच, परभातीन खाल। खाल ऊ बोडी। ऊ बोडी खालकच। धाकेती खा, आप काई बोडी छेईचा काई? आप काई बोडी छेई काई? आप काई सासू छेईचा काई? आप काई सासू छेई काई? आप रातेर उरी वारी दाळ आबेर बोडीन के दो खो करन। आबेर बोडीन को तम खो करन। तमेन काईच करे नी। काई करे नी वो? ऊ दाळेवाळ भगोनी वटन तमार मातेम घाले शिवाय रे नी। आबेर बोडी। हा। 1.5 एकर खेती चामेली चुंदरू बापेन। आंगेर सासू कजू बोडी वाग। हा। आणि अब काल परम पीटू पेप सांभळे हम। वो तो वेगळोच गाणं आहे बापू। अब काल परम। हा। उठा उठे सुसेला बोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी, बोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी, बोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी, बोडी कुटाला। मारो हात दुखत याडी सूत कुटाला। मारो हात दुखत याडी सूत कुटाला। उठा उठे सुसेला बोडी, बोडी कुटाला। उठा उठे सुसेला बोडी, बोडी कुटाला। उठ उठ सुसेला बोडी खोडी कुटला। खोडी कुटला। हा। जना आंगे ती बोडी किय सासून। सासून किय। मारो हात दुखच याडी तूच कुटला। हा, मार हात दुखच कचा तूच वाटू कर। हा। आबेरी बोडी सासून काम केरीच। हा। ऊ मान मर्यादा। पण आपणी वाते मार नाके भडा हम। हावनी। आपणी वाते, हा, मार नाके हम। भूल गए हम। अब हम आये। म केला बीडी चव्हाण हुबरोच रे, आपके जसे की एक झटको होता जक बंजारा समाज। उदे। ओबीसी न, हा, धक्को लाग जाळे तो। ओबीसी न धक्को लाग। धक्को लाग जाळे तो। हावनी। पण कशी तरी टळगोच। आपणे जाते सारू कधीतरी आप एकीकरण तर काढो। वा, वा, वा। हे, महाराज हमारे एवढी आहे। हा, हा। वेगो टाइम। वेगो, वेगो तो वेगो। कोनी? हेगो। हेगो कच। बस। आंग निकळला रे। वा, वा। आयो केगो तो कतवर मगो रे। कतवर मगो देवा रुकमा पडारे। ए सेवा भायारो। वा भाई वा। काम करीन रवत वलम गोदे। वा भाई वा। वत वलम लागो देवा रुकमा पंढरी। सामकी मातारी। बोल, बोल। उडना गिरर वतवला लागो देवा। वतवला लागो देवा रुकमा पंढरी। साणू लागत आज रे भजन मारे। जय सेवालाल, जय सेवालाल।